पवन सिंह के बर्थडे के गाना के पूरा हाला बा। यही बीच में एगो ई हाला हो गइल बा कि जौन पवन सिंह के बर्थडे के दिन गानवा आवता उ लॉलीपॉप 2 ह। तब वीडियो में बन रहलो एकरे बारे में हमनी के बात कइल जाई कि पवन सिंह के बर्थडे के जौन गानवा आवता उ लॉलीपॉप 2 ह। अब जानते रहलो ई बात कहां से उठल ह, जब अंजना सिंह देखो अनुमान तो लोग लगावते रहल कि पवन सिंह के गानवा जब आवता 2 करोड़ एकर बजट बा, 500 डांसर बालो ये गाना में, सनी लियोन के साथे आवता, तो हो सकता कि गाना जौन बा उ लॉलीपॉप 2 होखी। अंजना सिंह वही में इंटरव्यू दे देली है, तो ये मैटर एकदम बूम पकड़ ला कि भाई पवन सिंह के बर्थडे के दिन जौन गाना आवता उ लॉलीपॉप 2 ह। कितना लोग तो के सच मान लेले बालो। तो अब हम अपन पॉइंट ऑफ व्यू रखतानी कि लॉलीपॉप 2 ह कि कौन गाना है। सबसे पहल का बात तार लोग के पता हो कि लॉलीपॉप माने वर्ल्ड के भोजपुरी में भोजपुरी के बजावे वाला लॉलीपॉप। आज भी अगर भोजपुरी के केहू नाम लेला तो लॉलीपॉप से ही शुरुआत होला। अगर कोनो इंडस्ट्री में जेबा नु तो भोजपुरी मतलब लॉलीपॉप लागेलू, ठीक बा। तो हम बता दी कि जो लॉलीपॉप लागेलू रहे नु उ रिलीज भई रहे वेब से, ठीक बा। आ जो पवन सिंह के बर्थडे के दिन गाना आवता उ रिलीज होता डीआरजे फिल्म से। तार लोग नहीं के पता दीपक सिंह इंटरव्यू में क्या कहले रही कि भैया ये गाना रिलीज हुई डीआरजे फिल्म से। डीआरजे फिल्म के मालिक है बड़न, जो चीज पूछे के बाद तो चीज पूछ लो, ठीक बा। तो एहिजा जोन बा ये मेटर पे एगो सियाही लग जाता ई कि बाबू अगर लॉलीपॉप 2 ह तो डीआरजे फिल्म से काहे रिलीज होता। कैसे कि वेव म्यूजिक के इतना बड़का गाना, वेव ऐसा पागल थोड़ी है कि वो दे देगा डीआरजे फिल्म को, लो भाई तू हमारा है लॉलीपॉप 2 ले जा। लॉलीपॉप 2 हमरा, लॉलीपॉप 1 हमरा से हिट भइला, लॉलीपॉप 2 ले जा तू, ठीक बा। एक और बात कि पवन सिंह के अगर तू लो दीपक सिंह के इंटरव्यू देख ले बालो तो उनकर कहे के एथी बा कि एकरा के टच दिया बा, माने उनकर इंटरव्यू देख ले बोले तो लागत तनी तनी कि लॉलीपॉप 2 की ओर इशारा बा। लेकिन हम एजा बता दी अपना पॉइंट ऑफ व्यू से कि लॉलीपॉप 2 नइखे होखे वाला। काहे कैसे कि पवन सिंह जब बर्थडे के गाना गावलन, जैसे कि कहवन की दीपक सिंह कहवन की ए साल 5 के इस्तेमाल हमने के नहीं कैले, हर साल 5 के नाचे यह गाना गइले बन। लेकिन पवन सिंह के बर्थडे के दिन लॉलीपॉप 2 कोनो सेंस नहीं बनावत। काहे से कि भैया पवन सिंह अपना बर्थडे के हिसाब से गाना गइहन, बर्थडे वाला गाना गइहन। काहे से कि देखो रोशन सिंह विश्वास शायद गाना ना, रोशन सिंह विश्वास गाना लिखले बन के लिखले बन केहू नहीं के, ठीक बा। अब काहे के बात लीक कर देवे के अंदर के, ठीक बा, समझता लोग। तो इतना बस इतना जान लो, एक एक पॉइंट से जान लो कि वेब म्यूजिक गाना डीआरजे फिल्म के ना दी, ठीक बा। अब पवन सिंह जब बर्थडे के दिन गाना बने तो कुछ स्पेशल बने, ना कि लॉलीपॉप बने। लॉलीपॉप तो लॉलीपॉप अलगे हिट बा, ठीक बा। पवन सिंह बर्थडे के दिन गाना बनावलन त लोग के पता होई कि पूरा मूड में फुल मूड वाला गाना बनावलन कि हर जगह बाजा। लॉलीपॉप 2 वे बावे, लेकिन लोग रिलेट करत लॉलीपॉप 2 से। लेकिन लॉलीपॉप 2 ए से न मानो कि वेब म्यूजिक जोन बा कि वो डीआरजे फिल्म के ना दी। इतना मान लो कि वेब म्यूजिक डीआरजे फिल्म के ना दी। कैसे कि भैया इतना बड़का गाना केहू पागले होई जे दूसरा कंपनी के दे दे, ठीक बा। बाकी ये पर तहरा लोग के का विचार बा कि लॉलीपॉप 2 ह कि का ह, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। पवन सिंह के बर्थडे के गाना हो तो दूसरे मूड में आई, कहां से लॉलीपॉप 2 ना हो या लॉलीपॉप 2 कही आई, एक इंतजार कर लो, जरूर पता चली। बाकी मिलता नहीं अगला वीडियो में।